गरियाबंद जिला के देवभोग म गर्भवती महिला मन के सुरक्षित प्रसव बर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के इंतजाम म होइस बढ़ोतरी। नवा डॉक्टर के आय से 15 घंटा के भीतर छह महिला मन के होइस सुरक्षित प्रसव। गरियाबंद जिला के ग्रामीण क्षेत्र में अब सुरक्षित प्रसव के मामला में एक अच्छा तस्वीर सामने आए हे। जिला के दूरस्थ ब्लॉक देवभोग के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में पिछला 15 घंटा में छह सुरक्षित प्रसव होइस। यहाँ लोगन मन में काफी संतोष देखे बर मिलत हे। जिला के मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर गार्गी यदु पाल पहली घांव महिला सीएमएचओ के रूप में यहाँ पदस्थ होए हे। वह स्त्री रोग विशेषज्ञ के रूप में भी काम करत रहिन हे। आते ही सबसे पहली वह जननी सुरक्षा योजना के बारे में जानकारी दीन और गर्भवती महिला मन के सुरक्षित प्रसव की व्यवस्था के बारे में निगरानी करीन। वह हाई रिस्क वाला प्रेगनेंसी यानी कि गंभीर महिला मन के जौन गर्भवती होए के स्थिति रथे, जेमे ओमन के रोग राई या मृत्यु के आशंका बाढ़ जाथे, ऐसे गर्भवती महिला मन के निगरानी पहले शुरू करीन। संगे संग मितानिन और स्वास्थ्य कर्मी मन ला भी आवश्यक प्रशिक्षण दे करके ओमन ला गर्भवती महिला मन के देख रेख के जानकारी दीन। करीबन 15 घंटे में छः प्रसव हुआ है। इसमें हमारे उच्च अधिकारी हैं सिमेत्रा मैडम, जो ऑब्स गायनी हैं मैम, तो उनके मार्गदर्शन में, उनके गाइडलाइंस में समय समय पर उसको ज़रूरत पड़ने पे फ़ोन से भी उनसे मार्गदर्शन लिया जाता था डिलीवरी के वक्त, और ऐसे इमरजेंसी समय पे भी उनसे भी मार्गदर्शन होता था। इस संबंध में कलेक्टर डहार ले भी अब लगातार बंद पड़े निःशुल्क सेवा वाले वाहन ला बहाल करके गर्भवती महिला मन ला स्वास्थ्य केंद्र पहुंचाए के व्यवस्था ला भी चालू कर दे गे हे। एकर से भी स्थिति में काफी सुधार देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।